हाँ हाँ एकदम ये ठीक बा पेन ठीक बा। हाँ हाँ ये लगा दो ये एकदम। सुनो बढ़िया लागत है ये लागे के चाहिए। हाँ हाँ एकदम एकदम ऊपरवा तनी मार के देखा तो ठीक बा। काका हाँ बउओ घर तो तू बहुत बढ़िया बना ले बारा तो मंगनी बनैले बानी रुपया खर्चा होता रुपया। दू ताला बना ले बारा तारा का लागता एकदम बुझाता कि तनी खनिया था ना खैनी है। हाँ। सुबेरे सुबेरे आ जाता हूँ मंगाल का एक लिंग उड़ाते ना नालका हमारो राजा। घर तो बहुत बढ़िया बना ले बारा अच्छा ढेर लागल है ना कम रुपया लागो। हाँ ये तो दिक्कत काके बा हाँ बेटा कमाता रहन से 4 गो 5 गो हाँ रुपया के कमी बा हमरा। हाँ जानता रहो हाँ ई घरवा में एगो खूबी बा। खूबी बा का खूबी ई बा हाँ कि जब छत पर हम चढ़नी नु हाँ तो तकनी पर हाँ तो मुंबई के गेट लौकल हमरा। तू अपना छत पर चढ़ ले जा बनिया अपन बारा अरे मुंबई के गेट लोग हाँ हमू इहे सोच के सच हैरान बनी। हाँ हमू इहे सोच के हैरान बनी हाँ कि साला बानी बनियापुर में आ मुंबई के गेट के अपना छत पर हिजा चढ़ रहा था मुंबई के गेट लोग हाँ हाँ तब तनी सब पीछे हम घुसुकनी नु हाँ देखे खातिर हाँ कि कहीं सपना तो नहीं नु देखो हाँ तले अमिताभ बच्चन हमरे नियर दतुअन लेके मुंह धोत भाई का मुंबई में हाँ मुंबई में मुंह धोत हाँ, देख ले हाँ, तो तू क्या जानता रहो हाँ बोले कहानी हेलो हेलो अमिताभ बच्चन जी बोल हाँ यार तो कहता हाँ हाँ आइए नमस्कार नमस्कार। हाँ कहले कि आइए चाय बैग मार दे टाइम बा हमरा चाय पिए के भैंस खेत में बेला लगनी मिस्त्री लागल वहां से ने। हाँ मैं तू ये जब बनियापुर में अपना छत पर दुताला पर चढ़ ला हाँ उजे तारा आवाज चल गल अमिताभ बच्चन मुंबई तू का बुझाता रहो अतना छत ऊंच बनवा देले बानी कि गांव भर उ तारा चाय के बोलेला हां तो चल जाए के चाहिए तारा तू ना गल टाइम बा यही जान तारा जगह तहार भइल बा न वही हमरो साथ भइल बा का भइल बा अरे हम अपना बथनिया में एगो घर बनानी है अभी एगो लोन लेनी है जीविका चलता वैसे लोन लेनी है हम आ घर बननी है 3 मंजिला तो 2 मंजिला तो बना देनी है बढ़िया से बन गला 3 मंजिलो घर हमारे खड़ा हो गला आ बाकी जंत्र जे का भेला जब हम छतवा ढालत रहनी है नु तले हमारे ऊपर नोटिस अब तो सरकार के अलाउ बाकी 2 तला से 3 तला ना मर्दे ना सरकार के नोटिस थोड़ी है इंद्र भगवान भेज लला इंद्र भगवान इंद्रासन से इंद्रासन से हाँ इंद्रासन से हाँ इंद्रासन से आ रहे हाँ वो कैसा जानत रह का भय यहाँ अपन तो बना लेनी 2 मंजिला आ 3 मंजिलो खड़ा कर लिया छतवा ढालत रहनी नु तो इंद्रासन में इंद्र भगवान अपन सभा लगल रहला नाच उच करत रहला जा नर्तकी लोग नाच करत रहे तो उनकर जब छाजवा निकल रहे ना इंद्रासन के तो हमार पिलर के एथिया राडवा खड़ा ना होला उहे उनकर छाजवा में ठेके लागल तो बस नोटिस भेज देला कहत रह कि बबुआ तनी सा 2 फीट तक नीचे ही बनाव नहीं तो तार घर हमरा इंद्रासन में ठेक जाता तहार घर इंद्रासन में ठेक जाई। हां ऊ केंगो फेंकत रह जाना फेंकतनी हम सच बात कहतनी जाओ ने तारा ऐसा कहता ना वही गइले फेंकत रह हमरा से गांव भर में किनो फेंकेला नहीं जाना तू हमरे सामने फेंकत रह। अरे मर्दा फेंकत नहीं कुना तू का करता रही है तू पहले तू ना फेंकल त काटल खानदानीए फेंकते चलाएला हमरा से किनो गंगा भर में फेंकेला बरन आइला फेंके खातिर अब की तो फेंक के निकल गइलो एकरा बाद तारा से आतना ना फेंकेम की तारा से लपटाई ना।